प्रथम बंदन गुरुदेव जी, जहाँ दियो नाम ततसार। दुरते बंदन राम जी, जां मेट्या भरम विकार। तृतीय बंदन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पदरज परसतां रे, हंस उतर जावे पार। ऐसा भेद बतावजो सिमरथ गुरु मेरा, राम मिले इण देह में काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे, मो मन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के घर गांव न काया, किस विध मेला कीजिए त्रिभुवन पति राया। पूरब प्रीत पिछाण के मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा मुझे दरस दिखावो। मैं निर्बल बलहीन हूँ मुझ सजे न काहीं, शरणागत सुखराम के हर मिलियो मुझ माही। सबां ने राम राम। देखो, गर्मी सबां ने लागे, मने बापड़ा ने थोड़ी थोड़ी लागे। तो भाई दो ही उठी ने कर देवो तो भाई मारे कई हाल दे। तो देखो महाराज रो ज्ञान कई कह रियो है, चाहे सतगुरु कबीर साहब रो ज्ञान रो, चाहे दादू साहब रो, दरिया साहब रो, और अनंत केवली भगवंत रिया रामचंद्र जी महाराज रो, सभी आ बात कहवे। अबे बोलो मती भाई, सभी वो इशारो देवे, कई इशारो देवे, थां तो अठी ने देखो नी भाई, उठी ने देखो क्यों मारो ध्यान पंटे पछे के तो पछे उठी ने रेवे जणा अच्छो कोनी लागे। तो ई वास्ते महापुरुष आ बात फरमावे है, बलि काल ऐसो ब्रह्मा इंद्र दूजे, बिना पद पहुँता परले काल सूझे। अरे, ओ काल इतो जबरदस्त बलवान है। काल केवे समय ने, जो होल काल री सृष्टि है, उणा मायने कोई भी प्राणी ने वो छोड़े कोनी। समय आवे, सबां रो ग्रास कर लेवे, वेने खत्म कर देवे। तो ब्रह्मा जी हिरका, बलि काल ऐसो ब्रह्मा इंद्र दूजे। अरे जगत रा पिता ब्रह्मा जी है, जीवां री रचना करण वाला, वे भी इण काल हूँ धूज रिया है कि मारो भी समय आई, मारो भी समय आई। ब्रह्मा जी धूज रिया, विष्णु भगवान धूज रिया है और शिव जी धूज रिया है। 33 कोटि देवता रा राजा है, वे भी इण काल हूँ धूज रिया है। और ई वास्ते वे चावे कि माने भरतखंड रे मायने माने भी मिनखां तन मिले। जब देव जाणे भरतखंड जावां, करां भक्ति केवल परम पद पावां। ई वास्ते वो कारण है देवता रो मनुष्य शरीर में आवणो, भरतखंड में आवणो, कि मैं वटे जाय और परमात्मा री भक्ति करां, केवल री भक्ति करां और मारो जन्म मरण है, उणने मैं रहित रह जावां। ई वास्ते देवता मनुष्य शरीर में आणी चावे और भरतखंड रे मायने आणी चावे। तो ई वास्ते जब तक केवल पद आनंद पद री प्राप्ति नी रेवे, जब तक वो काल यानी सबां ने ग्रास करे, बड़ा बड़ा है, वेने भी ग्रास कर देवे, तो अपनी तो कई जिनात है भाई। शरीर चार तरह रा शरीर मिले इण प्राणी ने, त्रिलोकी रे मायने, खंड पिंड ब्रह्मांड रे मायने चार तरह रा शरीर मिले, स्थूल, सूक्ष्म, कारण और महाकारण है। तो ई वास्ते जब तक चार तरह रा शरीर मिले, जब तक तो काल रे बस में ही है, जब तक काल रे बस में ही है। तो ई वास्ते महापुरुषां रो ज्ञान आ बात कह रियो है, हम सूं सायब यूं कह्यो, मरत लोक में जाय, काल मार सुखराम के, लीजो हंस छुड़ाय। अरे परमात्मा री तरफूं हुक्म रियो सतगुरु सुखराम जी महाराज ने, कई हुक्म रियो, हमसूं साहिब यूं कयो, मर्त लोक में जहाई। कठे जाओ? थे किण लोक में बैठा हो भाई? अब देखो, बड़ा बड़ा देवता तो मर्त लोक मांग रिया है और आपां ने मिलियोड़ो है। तो परमात्मा री तरफ हुक्म रियो कि मर्त लोक में जावो और जो काल रे अधीन में जितना भी हंस है, वेने काल हूँ छुड़ाई परा और म्हारा देश में भेजो, म्हारा देश में भेजो। जब हम हरसूं आ कही, काल कहो कुण होय। जणे परमात्मा ने वापिस सतगुरु सुखराम जी महाराज, सतगुरु आ बात केवे कि वो काल है कुण? काल है कुण? का उतपत सुखराम के, कर किरपा कहो मोय। अरे इण काल री उत्पत्ति कठों है? वा कृपा कर और मने समझाओ आप, वो काल कठों तो आवे, कठों इणी उत्पत्ति है, इण वास्ते मने कृपा कर, हे सतगुरु जी महाराज, इणो मने भेद देवो। तो कई कह रिया है, वे साहेब, वे परमात्मा, वे अकर्ता, जको भी आ बात कह रिया है, कई कह रिया है, करता पुरुष बणावियो, हम इच्छा कर जो, म्हारी इच्छा, एक बड़ो भारी कर्ता पुरुष ने मैं बणायो हूँ। बणावणो भी कारण है, वो कारण आगे आए पणे। तो करता पुरुष बणावियो, हम इच्छा कर जोय। सुखदेव सुकरत काल रे, दोनों परगट होय। इण मृत्युलोक रे मायने, इण त्रिलोकी रे मायने सुकृत भी है और काल भी है, वे प्रगट है। सुकृत भी है और काल भी है। तो कई समझावे महाराज, जब हम हरसूं आ कही, किस विध मार्यो जाए, काल तुम्हारो पोतरो। कुण? कुण है वो? अरे उण परमात्मा रो कई है वो? पोतो, पोतो, पोतो है वो। तो इण वास्ते सृष्टिकर्ता परमात्मा रो बेटो रेगो। निरंजन प्रभु जी ने केवे है, वो भी अंजन में नहीं आवे। निरंजन प्रभु केवे है, और निरंजन प्रभु री स्त्री कुण है? स्त्री कुण है? प्रकृति, प्रकृति, 25 प्रकृति, पांच तत्वों इणी उत्पत्ति है, इणी भी पांच तत्वों री उत्पत्ति है। और पांच तत्वों कई प्रगट रेवे? 25 प्रकृति। और 25 प्रकृति कई प्रगट रेवे? तीन गुण है। और तीन गुणां री माता पिता, माता कुण रेगी? अष्टांगी, यानी आ प्रकृति, आ प्रकृति। जणे जो निरंजन है, जिने काल केवां हां, आ उणी स्त्री है, आ उणी स्त्री है। तो कई समझावे महाराज, काल तुम्हारो पोतरो, हम तम सब उण माय। तीन लोक और 14 भवन, खंड पिंड ब्रह्मांड तक जितना भी प्राणी मात्र है, सभी उण काल रे बस में है। जिने होण काल री सृष्टि केवे, होण काल री सृष्टि रे मायने जितना भी प्राणी है, सब काल रो यानी चबीणो है, सभी काल रो चबीणो है। समय आई और सबां ने जाणो पड़िए। तो इण वास्ते महाराज फरमावे है, सायब के हमसूं भया, परगट पुरुष 50। प्रगट रे मायने 50 पुरुष है। पांच तत्व, 25 प्रकृति, तीन गुण, माया, ब्रह्म, 52 अक्षरां रो ज्ञान, वो सभी काल रे बस में ही है। 52 अक्षरां रो ज्ञान करो, 52 अक्षरां रो नाम ने धारण करो, 52 अक्षरां रो सिमरण करो, जब तक काल में हो के नहीं हो, हैं? वो तो 52 में है ही नहीं। 52 53 क्या करे, 54 कहिए मोय, 55 बिना सुखराम के भेद न लाधे कोई। तो इण वास्ते 52 केवे है वाणी रा सिवरण ने। 52 किने केवे? जो एक सांस में वेद री वाणी द्वारा सिवरण करे है, उणने केवे है 52। और 53 किसो है? उसास। 52 रे बाद में उसास, जो सांस और उसास रे साथे सिवरण करे, वो है 53। और जिणां मायने सुरत लगावणी पड़े है, वो किसो है? 54। और सुरत निरत सूं अलग रह जावे है, वो है 55, उन 55 बिना सुखराम के भेद न लादे कोई। जब तक उणी जाणकारी नी रेवे, जब तक जन्म मरण सूं रहित नी रे सके प्राणी। ई वास्ते महाराज फरमावे है के सायब के हम सूं भया परगट पुरुष 50, जामें अमर एक है सो जद तद मम पास। इणा मायने भी एक अमर है, अमर पुरुष है, अमर ताकत है। वो किसो है? राम जी रो नाम, जिसूं नाम सूं निज नाम में प्रगट रह जावे, प्रगट रह जावे, वो अमर है, उणो भी नाश नी रेवे। वो प्राणी मात्र मायने रम रियो है, ई वास्ते उणो नाम राम है। नाम राम क्यों है, दूसरो नाम क्यों नी है? कि प्राणी मात्र मायने वा सत्ता रमण कर री है। सब घट मेरे साइयां, खाली घट नहीं कोई, बलिहारी वां घट की, जां घर प्रगट होय। अरे प्रगट करना जो चाहो, अरे अरट विधि लो काम, सांस उसांसा मंथन करो, प्रगट होय तब श्याम। है तो जरूर साधारण शक्ति अंदर मायने विराजमान है, साधारण सत्ता विराजमान है और विशेष सत्ता जिणने सतगुरु जी महाराज मिल गया है, सांस और उसांस साथे सिवरण कर और उण विशेष सत्ता ने जो प्रगट कर ली है, वा विशेष सत्ता राम जी महाराज री उण देश रे मायने ली जावे। तो प्रगट करना जो चाहो, अरट विधि लो काम। संतों अरट बेवे घट माही, देखत नहीं सुरती का आंधा, गिगन चढ़ता पाणी। वो भी महाराज कहे सुरती रो आंधो है, सुरती नी लगावे, आत्मा री चेतनता द्वारा उणो अनुभव नी करे, तो वो तो आंधा री तरह है, आंधा री तरह है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, वो अमर है और अमरूं अमर पद री प्राप्ति रेवे। दूसरा नाम ने उसांस रे साथे भले कितो ही रट लो, आई भी जावेला, पण वा सत्ता आई ने प्रगट नी रेवे, क्योंकि वा सत्ता थारा मायने है। रमतीत राम जी थारा मायने है। जिण दिन थारा मायने राम निकल गो, कोई काम खराब कर दियो, चोरी कर दी, अत्याचार कर दियो, जण कांई केवां भाई, पकड़ी जावां जणे, अरे मारो राम निकल गो। कांई केवां? दूजो नाम लेवो कांई थां, मारा माता जी निकल गा मायूं। केवां कांई? कांई केवां भाई? मारो राम निकल गो। अरे निकलने कठी गयो, वो तो थारा मायने है, थारा मायने है भाई। तो ई वास्ते वो अजर है, अमर है, अविनाशी है, उणो भी नाश नी रेवे। वो माया ब्रह्म रे मायने जिणी ताकत ऐसी है, ऊपर भी लाग सके, वे साइड में लाग सके, रकार री ऐसी ताकत है, प्राणी मात्र मायने रमण वालो है। तो ई वास्ते सबां ने कह रिया महाराज, सकत पंथ सब सांभलो और सुनो इकतार, होठ कंठ रसना बीच में नाम लिया हुओ पार। अरे इण मुंडा ने बंद करने मत बैठो, मानसिक जप मत करो। थाने मिनखा तन मिलियो है, मिनखा तन रो सिवरण है सिवरण। मुख सूं रटे सो मानवी, सुरत रटे सो संत, मन सूं रटे सो देव है। यही विध जाणो भेव। तो इण विधि ने जाणो, इण भेद ने जाणो। थे मानसिक जप करिया हो, वा तो देवता री भक्ति है भाई, देवलोक में चलिया जाओ। अरे मनुष्य रो सिवरण किसो है? मुख सूं रटे है, अरे मुखारबिंद हूं रटे। ई वास्ते सबां ने आह्वान कर रिया है, सकत पंथ सब सांभलो, हे माया री भक्ति करने वाला सभी मारी बात ने सुनो। सकत पंथ सांभलो और सुनो इकतार। अरे जो ब्रह्म तक री भक्ति करिया सुर द्वारा, वे भी थे भी सुन लो। जिणो ध्यान करिया सुर द्वारा, थे भी सुन लो। तो सकत पंथ सब सांभलो और सुनो इकतार, होठ कंठ रसना बीच में नाम लिया हुए पार। ई वास्ते होठ ने चलाओ, कंठा ने चलाओ, इण डाबी ने बंद मत राखो, मानसिक जप मत करो। ई वास्ते उण देश री प्राप्ति करनी है तो इने चलानो पड़ी, आपां ने चलानो पड़ी। तो ई वास्ते महाराज फरमावे है, आंखें बंद मत करो। नहीं, मारो ध्यान थाने तक जावे जणे, ये तो ध्यान करिए जण मैं फिर किने सुनावां, मारो ध्यान फटे नी बजे। हाँ, अच्छी बात है, ध्यान लागे, ध्यान रह जावे तो घरे करो। अंटाली वाला, आंखें खोलो सभी, इधर देखो भाई। तो हाँ, यूं बैठेला कोनी, नी हूँ सुननी चाहो तो मत मार नीचे जाऊं। तो ई वास्ते जामें अमर एक है, सो जद तद मम पास। वे परमात्मा कह रिया है, और वो अमर पुरुष है, वो जद कद भी म्हारा मायने मिली। इन राम जी महाराज री भक्ति ने धारण करी, वो जद कद भी म्हारा मायने आईने मिली। सकत एक 31 है, फेर दिस 10 दोय। जामें अमर एक है, के सुखदेव जी तोय। इनमें जितना भी माया रा नाम है और जितना भी ब्रह्म रा नाम है, उना मायने एक अजर अमर नाम जो राम जी महाराज री भक्ति, वा अजर अमर है, वा उन देश रे मायने मिला है। दूजो कोई उन देश में नी जावे। तो ई वास्ते महाराज फरमावे के सूरत एक, वा भी अंदर मायने है। उन देश में कुण जाई? आत्मा री चेतनता। सूरत तो जड़ है, सूरत तो थाक जाई। सूरत जिन टेम रा मायने शरीर में प्राण निकल जावे, उन टेम रा सूरत काम करे कई? तो सूरत अठे बताई है आत्मा री चेतनता ने। तो ई वास्ते वा अजर है, वा अमर है, वो ईश्वर रो अंश है। ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन विमल सहज सुख राशि। वो तो सहज सहज मायने प्राप्त हुयोड़ो आपणे, उने प्राप्त करनी जरूरत है कई? वा विधि कोनी अपने कने, जानकारी अपने कने कोनी, अपने भूल पड़ गई, भूल पड़ गई। ई वास्ते जानकारी सतगुरु जी महाराज करावे। तो ई वास्ते सायब के सुख राम कूं, मो बिन सब कर जाय। अरे म्हारा बिना, परमात्मा कह रिया है कि म्हारा बिना, म्हारी भक्ति बिना सब जन्म मरण में आय, सभी जन्म मरण में आय। दोय पुरुष नर नार है, जद तद माय समाय। अरे दो पुरुष म्हारा मायने आय मिली, एक तो नर और एक नारी। नारी नाव आत्मा री चेतनता, जिने आपां सूरत कह रिया हां, वा परमात्मा रा देश में जाही। और पुरुष कुण है? पूरी सृष्टि रो एक पुरुष ही है, कोई अनेक पुरुष थोड़ी है, हैं? कितना पुरुष है? एक पुरुष है। एक पुरुष किसो है भाई? एक पुरुष किसो है? अरे शब्द गए सो मर्द है, शब्द ने धारण करने वालो वो मर्द है स्वयं भी। शब्द गए सो मर्द है, मैं रिसभ संसार, पढ़ पंडित रंडिये भये, बिन भेटे भरतार। देखो कई कह रिया महाराज, देखो मैं कोई रे माथे टीका टिप्पणी नहीं कर रियो हूँ। बायां कई बैठी है, परमात्मा री इच्छा, ले गया तो ले गया, पण वेण माथे कोई टीका टिप्पणी नहीं है। महाराज रो ज्ञान कई कह रियो है, शब्द गहे सो मर्द है। अरे शब्द ने धारण करे वो वास्तव में आईने स्त्री रहता भी वो मर्द है, मर्द है। तो अठे मर्द कितना बैठा हो, हाथ ऊंचा करो। देखो, देखो राम जी महाराज री कृपा, मर्द जिना कने सत री भक्ति, जिना कने सत, जिना कने कुदरत कला। तो शब्द गहे सो मर्द है, मैं रिसभ संसार। अरे इस पुरुष रहता हातर भी जिना कने शब्द नी है, वे स्त्रियां रा समान है, हैं? शब्द गहे सो मर्द है, हंसो मती। शब्द गहे सो मर्द है, मैं रिसभ संसार। अरे पढ़ पंडित रंडिये भये, बिन भेटे भरतार। अरे उन परमात्मा रो भेटो नी करियो, वे सब रांडा री तरह। किनी तरह? वे पति कोनी, रांडा री तरह। तो ई वास्ते अपने स्त्री रहता हातर भी छाती ठोकने कहणो म्हारा कने आ चीज है, हैं? शंका री कठे बात। तो ई वास्ते महाराज फरमावे है, जद तद भी एक तो नर, एक नारी, नारी नाव आत्मा री चेतनता और वो सब शब्द है परमात्मा रा देश में जाही, दूजो उन देश में कोई नहीं जावे। हद, बेहद और सतगुरु जी महाराज रो किसो देश? अगम देश। सतगुरु जी महाराज रो देश किसो है? अगम देश। हद है माया रो, बेहद है ब्रह्म रो, पिता रो, और सतगुरु जी महाराज रो देश तो बिल्कुल अगम देश है, जिनी जानकारी संसार ने नहीं है, गम नहीं है। महाराज तो उन सता री बात कह रिया है। तो कई फरमावे, तो इनी तरह सतगुरु सुखराम जी महाराज ने हुक्म रियो परमात्मा री तरफ, हुक्म रियो, उन साहिब रो हुक्म रियो, ओहदो लेने आया, ओहदो लेने आया वे। ई वास्ते महाराज कई समझावे है, परमात्मा कई कह रिया है, वेन ओहदाधारी महान पुरुषां ने, केवली भगवंता ने कई कह रिया है कि तुम जावो उन लोक में, डर मत राखो कोई। उन लोक में जाओ, कठे? मृत्यु लोक में जाओ। तुम जावो उन लोक में, डर मत राखो कोई। काल कर्म सायब कहे, से जां सब बस होय। अरे थे उण देश में जाओ, मृत लोक रे मायने, ओ काळ है, कर्म है, थाने सहज सहज में बस में रह जाई। सावर वाला, आंख्यां मत मीचो भाई, आंख्यां मत मीचो, ध्यान मत लगाओ। तो ई वास्ते वो तो काळ तो सहज सहज में बस रह जाई। जणी कियो महाराज, आ कीकर रह सके, कीकर रही हो? के ओळबे भोजा संग लो। अरे अनुभव रा वचन, उण देश रो अनुभव करो, अनुभव करो, अनुभव। के अणबे फौजा संग लो, 10 जोधा लो साथ। शील, सांत, संतोष, दया, भाव, प्रेम, प्रीति, इने भक्ति रे मायने थे लगाओ। ए 10 जोधा कमांडर, फौज रे मायने कमांडर एक, इणी तरह इने थां धारण करो। हैं? अहंकार मत करो। अठे बैठगा तो अहंकार करोला तो डूब जाओला। हैं? कांई केवे? हाँ, थे उठे घरे बांचो नी वाणी जी, अहंकार कर लियो तो डूब जाओला। हाँ, थाने कह रियो हूँ मैं, म्हाने ही कह रियो हूँ। तो ई वास्ते कांई केवे के अणबे फौजा संग लो, 10 जोधा लो साथ, फिर जावो उण लोक में, सुण सुखदेव जन बात। हे मारा जन, मारी बात ने तू सुण। इणी तरह कमांडरां ने साथे ले, अणबे रूपी फौजां ने साथ में ले और फिर मृत्युलोक में थे जाओ। जन सुखदेव तब बोलिया, सुण हर बैण हमार। हे भगवान, मारा भी तो वचन सुणो था, मैं आपने कांई कहणी चाहूँ, मारा वचन तो सुणो। जण के भाई बोल। के जन सुखदेव तब बोलिया, हर सुण बैण हमार, काल उलट मोकूं गहे, तो किम लासूं मार। अरे काल उलटपणो मने मारी, तो मैं उण काल ने बस में करने कीकर लाऊं महाराज, कीकर लाऊं महाराज? आप तो कह दिया जाओ, सहज रीति थारे बस में रही जाई। अरे काल स्वयं मने दबाई ली, काल मारो ग्रास करने की कोशिश करी, तो मैं उणने कीकर लाऊं महाराज? तो कह रिया सुखराम जी महाराज, हंस गया सो बस गया, सब काल रे बस में रहेगा। जितना भी आज पहली गया है, सब उन्हें काल रे बस में रहेगा महाराज। ब्रह्मा, विष्णु, महादेव आदि भवानी शक्ति और होण काल ब्रह्म वे भी है जको इण काल रे जितना भी प्राणी है, सभी इण काल रे बस में है महाराज। तो मैं उणां हूँ कीकर लड़ाई करने आपरा देश में हंसां ने भेजूं? के हंस गया सो बस गया, ऐसो बल उण माय, ऐसो जबरदस्त वो बलवान है काल। मैं किण बल सुखराम के हंस छुड़ाऊं लाय। अरे मैं कांई बल सूं उणे काल ने जीत परो ने हंसां ने छुड़ाई ने लाऊं? हैं? मारा मांय कांई ऐसो बल है? तो महाराज कांई कह रिया है, सायब के सुखराम कूं काल मरे किण रीत। आपां ने कह रिया है, किने कह रिया है? ओ काल किण रीति हूँ मरेला? सुखराम जी महाराज ने भी कहने गया और आपां ने भी कह रिया है कि इण काल हूँ कीकर अलग रोला थां। हैं? आज तो आपां ने ही कह रिया नी भाई। तो सायब के सुखराम कूं काल मरे जिण रीत, मैं तुम में कुण मेलसूं, तुम हंस लासो जीत। मैं थारा मांयने ऐसो गुण मेल देऊं, जिणसूं तू हंसां ने छुड़ाई परा काल रे बस में और सबां ने उठे भेजी। जणे कियो महाराज, वो कांई पराक्रम है, वा किसी सत्ता है? राम, हाँ, कांई कह रिया है, दोय बस्त ऐसी धरूं, हर का जन तुझ माय। काल करम ये उलट के पांव पड़ेगो आय। थारा मायने दो ही वस्तु ऐसी धर देऊं, जिणसूं काल है, करम है, सब सल परा न थारा पांवां में आईने पड़ जाई। दो वस्तु किसी है भाई? थे मत बोलजो। दो ही वस्तु किसी है? हमेशा सुणो नी। हैं? कांई कह रिया? सूरत और शब्द। और कह दो कोई कीं, और कहो कोई कीं, सूरत रो नाश रह जाई। सब तो कहजो ठीक है, अच्छी बात है। दो वस्तु किसी बताया महाराज? कळ और बळ। कांई है? कळ केवे विधि ने। कळ किने केवे? विधि ने। आ विधि थारी जमगी, तरीको थारे अच्छो तरह आई गयो, तो बळ है राम जी महाराज री कृपा आई ने प्रगट है जे। ये दो वस्तु राम जी महाराज री तरफूं प्राणी रे मायने रखे। किण प्राणी में रखे? जो सिवरण करे सांसूं सांसूं, तो दोय बस्ता ऐसी धरूं, हर का धन तुझ माय। हे राम जी महाराज रा जन, मैं थारा मायने दो ही वस्तु ऐसी रख देऊं, जिसूं काल और कर्म है जो थारा पांवां पड़ जाई। थारा मायने कळ है कि नी है, वा विधि है कि नी है, तरीको, सांसूं सांसूं और सांसूं सांसूं सिवरण करता ही, चपेट लागता ही, वो ब्रह्म विराटों छिटक परो आई और कंठा रा मायने आई ने प्रगट ही जाई सतगुरु जी महाराज री सत्ता है। वो मर्द है, वो मर्द, वो ही मर्द है, दूजो मर्द है ही नहीं, जो उण शब्द ने धारण कर ले। तो ई वास्ते सायब मोकूं भेजियो, कळ बळ दे सब ज्ञान। कळ भी दी, बळ भी दियो, और पांचवो ज्ञान केवली ज्ञान। कळ बळ दे सब ज्ञान, चारूं ज्ञान री मने जाणकारी कराई कि मत ज्ञान माने नहीं, सुरत ज्ञान में न्याव, अवध ज्ञान में सुशील, लाख कोस को डाव, लाख कोस को डाव मन परचे सोई करे है, आ केवल की रीत अमर फल खायन मरे है। वो पांचवो ज्ञान है। चार ज्ञान तो हरेक कने है। मति ज्ञान थारा कने कोनी? मति ज्ञान, मति केवे बुद्धि ने, है कि नहीं है बुद्धि? है। हाँ, मत ज्ञान माने नहीं, सुरत ज्ञान में न्याव। आ काले भी आ ई बात। तो ई वास्ते चार चीज तो है, चार ज्ञान तो थारा कने है। और पांचवो ज्ञान केवली ज्ञान सतगुरु जी महाराज री कृपा सूं थारा मायने प्रगट हुई जाई। किणी कृपा सूं? कर और कृपा किने केवे? कर और पा। करिया बिना तो एक कोई माथे ढोलेला कोनी। हाँ, थाने भेदी जन भी मिल जाई, कोई माथे ढोलणी चीज कोनी। करनो थाने पड़ी, करनो पड़ी भाई। है। चले आपणे पांव धिन सो रस्तो बतावे जिने धिन है, पण चालनो थाने स्वयं ने पड़ी, भक्ति सिवरण थाने खुद ने करनो पड़ी। तो ई वास्ते महाराज फरमावे है कि सायब मोकूं भेजिया, कळ बळ दे सब ज्ञान, माया बीचे लड़ पड़ी, मत धर मेरो ध्यान। माया रो काम अटकावणो है। माया रो काम कांई है? अटकावणो है। और वो तो ध्यान सूं भी बिल्कुल अलग है। महाराज रो ज्ञान, वो तो ध्यान सूं भी अलग है, वो तो विज्ञान में है, जठे माया री पहुंच भी नहीं है। जब तक ध्यान कर रिया हो, सुरत द्वारा ध्यान कर रिया हो, जब तक माया रा देश में हो, जब तक तो वा माया कह री, म्हारो ध्यान कर रियो है ये तो तू, है। ई वास्ते सुरत निरत मन सूं सो न्यारा, चित्त समझ सूं जाण, अरे बुध सो अकल श्वास दम आगे, संतां करो पिछाण। निरंकार धुन तन में उठे, गुरे अनाहद जोय, वां सूं ही सत शब्द है न्यारा, कह्यां लखे नहीं कोय। संतां कई आपत नी आवे ओ संतां, कई आपत नी आवे, कृपा करे दया गुरुदेव जी, जब सिसका ब्रह्म जावे। श्वासा बिना पवन बिन पीवण, जां निज मन मन नहीं कोई। सुरत निरत नहीं चित चेतन, वा वस्तु अमोलक होई। वा वस्तु अमोलक है भाई, है। जिण देश रे मायने सांसा नी जावे, है, मुखारबिंद रो सिवरण नी जावे, और सिवरण करिया बिना भी नी जावे। हाँ, अनेक सिवरण करने बेबंद कर दो थां, मुख सिवरण पहुंचे नहीं, श्वासा सके न जाय। अरे वा बारी सुखराम के, कहो कुण खोले आय। नव तत्वलिंग शरीर है, ए भी उल्ली बार, हम सारा सब देखिया, बारी खोल किवाड़। अरे केवली बारी ने खोली, जणे मालूम पड़ी, ए नव तत्वलिंग शरीर, पांच प्राण, चित्त, मन, बुद्धि, अहंकार, पांच तत्वां रो शरीर, चित्त, मन, बुद्धि, अहंकार, ए भी सब नीचा रह जावे, नीचा रह जावे। चित्तूं चिंतन करूं मैं, नीचा रह जावे, बताओ। बुद्धि द्वारा निश्चय करूं, नीचा रह जावे। अहंकार के मैं करूं हूं, मैं सुरत द्वारा ध्यान करूं हूं, जब तक बिल्कुल वे नीचा है, उण देश में मिलियो ही कोनी। तो ई वास्ते मैं आया इण लोक में, झमकी पड़ रही सूल। हंस उलट और कागा हुआ, गया पुरुष सो भूल। अरे हंस हा, जिण टेम रा महाप्रलय रा बाद में उत्पत्ति री ही, उण टेम रा हंस हा, हंस हा, ध्यान करने ब्रह्म में समाया, पण ये माया और ब्रह्म, माता पिता सृष्टि रा तीनूं मिलगा चौकटा और चौथी मिलगी चंडी। तीनूं मिलगा चौकटा, ब्रह्मा विष्णु महादेव और आदि भवानी शक्ति मिल परा और एना माथे, जीव रे माथे, हंस रे माथे ऐसो जाल नाख दियो, जाल नाख दियो और उण माया रा बस में रहेगा सब, हैं? उण परमात्मा रो ध्यान करे ही कोनी। सभी सेवा कर रिया है, पूजा कर रिया है, यज्ञ कर रिया है, व्रत कर रिया है, तीर्थां माथे जा रिया है, हैं? उण साहिब रो ध्यान नहीं कर रिया है, हैं? सब हंस भूल गया। तो ई वास्ते हंस उलट कागा भया। अरे कागला रो और हंस रो खाणो अलग अलग है, खाणो अलग है। ई वास्ते थाना मायने बुद्धि केणी आएगी? काग बुद्धि आएगी। जब हम सूं रोळो कियो। अरे वो जमराज कोई कम है कई? वो तो लड़ी उणो काम है। तो ई वास्ते टेम रे जण मने कह दीजो भाई, नहीं मने ओळबो मिलेला। हाँ, टेम रे जण कह दीजो। हाँ महाराज, हाँ कह दीजो, नहीं पछे रिया बळोला थां। तो ई देश में, उण देश में जावेला कुण? अरे जो सतगुरु जी महाराज रो रेग्यो है, जिणा मायने विधि आएगी, तरीको आएगो, भेद आएगो, वो उण देश रे मायने जावेला और दूजा ने सबां ने काल ग्रास जावेला, दूजा ने सबां ने काल खा जावेला। तो सतगुरु कबीर साहब कई फरमावे, कोई हंस अगम घर जावे, जाने काल कदे नहीं खावे। कोई हंस अगम घर जावे, जाने काल कदे नहीं खावे। जारे बाण बिरे रा लागे, वे हंस अगम ने जावे। जारे बाण बिरे रा लागे, जारा निज तन आतम जागे। जारे बाण बिरे रा लागे, जारा निज तन आतम जागे। जारा परपंच पाखंड छूटे, वे हंस अगम ने जावे। जारा परपंच पाखंड छूटे, वे हंस अगम ने जावे। अबे परपंच पाखंड छूटा कि नहीं छूटा, वो तो अपणो बे देख लो भाई, अपणो देख लो, अपणा हिरदा में हमाल लो कि म्हारा परपंच पाखंड छूटा कि नहीं। सेवा पूजा जिग होम यज्ञ तीर्थ व्रत जो आन री भक्ति है, जिणूं जीव आत्मा रो कल्याण नहीं रे सके है, वे थारा छूटा कि नहीं छूटा, तो वे तो थाने खुद ने देखणो पड़ी, मने देखणो पड़ी। हैं? तो ई वास्ते महाराज फरमावे, जारा परपंच पाखंड छूटे, वे हंस अगम ने जावे। कोई हंस अगम ने जावे, जाने काल कदे नहीं खावे। जो हंस अगम ने जावे, जाने काल कदे नहीं खावे। ए निज पद पहुँचे सूरा, जारे अनहद बाजे तूरा। निज पद पहुँचे सूरा, जारे अनहद बाजे तूरा। जारे अनंत ही भाण दरसावे, वे हंस अगम ने जावे। जारे अनंत ही भाण दरसावे, वे हंस अगम ने जावे। कोई हंस अगम ने जावे, जाने काल कदे नहीं खावे। जो हंस अगम ने जावे, जाने काल कदे नहीं खावे। ए ब्रह्म ने विष्णु महेशा, ए भी करते वाकी सेवा। ए ब्रह्म ने विष्णु महेशा, ए भी करते वाकी सेवा। वे कर कर शीश निवावे, कोई हंस अगम ने जावे। वे कर कर हंस निवावे, जो हंस अगम ने जावे। कोई हंस अगम ने जावे, जन काल कदे नहीं खावे, कोई हंस अगम ने। वे रेवे रे पुरुष के पासा। कठे रेवे? माया रे मायने। अरे पुरुष, पूरी सृष्टि रो एक ही मालक, एक ही पुरुष, वठे रेवे जायने। वे रेवे रे पुरुष के पासा, जां नहीं रे देव नहीं दासा। वे रेवे रे पुरुष के पासा, जहाँ नहीं रे देव नहीं दासा। जां वहाँ जैसे जां सुरत समावे, वे हंस अगम ने जावे। वैसे जां सुरत समावे, वे हंस अगम ने जावे। कोई हंस अगम ने जावे, जन काल कदे नहीं खावे, जन काल कदे नहीं खावे। जारी केवे रे कबीर सा जोगी, वे सब रस भोग अभोगी। जारी केवे रे कबीर सा जोगी, वे सब रस भोग अभोगी। ए वे आशा रा बीज जलावे। कने जलावे? और देखो, कोई तरी री आशा ही नहीं। वे आशा रा बीज जलावे, वे हंस अगम ने जावे। कोई हंस अगम ने जावे, जन काल कदे नहीं खा। ई वास्ते दूजो सबां ने काल ग्रास जाई। काल ऐसो जबरदस्त बली है, बली काल ऐसो ब्रह्मा इंद्र धूजे, बिना पद पहुंचा प्रलय काल सूझे। तो ई वास्ते दूजो सबां ने खा जाई, छोड़े ही नहीं वो। त्रिलोकी रे मायने, पूरी त्रिलोकी उना जबड़ा रा मायने है, उनो चबीनो है काल रो। तो ई वास्ते कोई हंस अगम ने जावे, जाने काल कदे नहीं खावे। जारे बाण बीरे रा लागे, ए शब्द लागे, ए सतगुरु जी महाराज रा तीर लागे। कांई लागे? तीर लागे, तीर। तीर लागता ही घायल वे जावे, घायल वे जणी ए बातां है, घायल वे नी जणी ए बातां, ए बातां है, वो उन देश में जावे। जारे बाण बीरे रा लागे, जारा निज तत आत्म जागे। निज तत, थारो तत किसो है, कठे बैठा हो, थारा मायने कुण बोल रियो है, कुण चाल रियो है, वो निज तत, वो जागत रे जावे, जागत। और जागत रेने सतगुरु जी महाराज री भक्ति में लाग जावे है। ऐसा बीरे रा बाण लागे उन्हें। निज पद जारा परपंच पाखंड छूटे, जिन्हें बाण लाग जावे, वेना ए परपंच पाखंड जो बाला है, ए आडा तिलक, ऊबा तिलक, कंठी पहरनी, माला पहरनी, की कले, अठे लगाओ, अठे लगाओ, चंदर कठे ही लगाओ, कोई अठे भी लगावे है। तो ये परपंच पाखंड है। अरे राम जी रो नाम लेवो नी, बैठ परा ने सिमरन करो नी, रामायण जी महाराज कांई कह रिया है, अरे गीता जी कांई कह रिया है। गीता जी आ ई कह रिया है कि मेरे को तत्व से जानने वाले मुझ परमात्मा में मिलेंगे। अरे उन तत्व री खोजना कर लो नी भाई। ए रामायण जी महाराज केवे, रामायण जी महाराज ने पूछियो, रामायण जी महाराज रे मायने वो राम जी महाराज है कैसो? गरुड़ जी महाराज काक भुसुंड जी ने पूछियो कि राम जी महाराज है कैसो? के गो गोचर जां लग मन जाई, जां लग माया जानो भाई। सोई सचिदानंद घन रामा, अज विज्ञान रूप बल धामा। अरे व्यापक व्यापे अखंड अनंता, अखिल अमोघ शक्ति भगवंता। वो राम जी महाराज है। अरे ब्रह्मा विष्णु महादेव रो और अवतार रो कार्य जिन टेम रा अटक जावे, वे भी उन शक्ति ने याद करे, उन शक्ति ने याद करे, उन शक्ति ने धारण करे, जणे वे राक्षस मरे है। तो वा शक्ति ने थे भी धारण कर लो भाई, वा थारा मायने जे कठे बाहर थोड़ी है। तो ई वास्ते जारा परपंच पाखंड छूटे वे हंस अगम ने जावे, निज पद पहुंचे सूरा। अरे आ भक्ति सूरा री है, कायरां रो काम कोनी कि आधा घंटो कर लियो, नींद आई है, ओ लो गया है। तो ई वास्ते निज पद पहुंचे सूरा, जारे अनहद बाजे तूरा, बिना बजायोड़ो। तूरा केवे बंसरी, जो हंसो मती, मैं नाव तो लेऊं कोनी, मारे अड़ाव है। ई वास्ते हंसो मती भाई, मारे कोई अड़ाव है, मैं नी लेऊं नाव, तो हंसो मती, यूं को थोड़ी रेवे। निज पद पहुंचे सूरा, जारे अनहद बाजे तूरा, वीणा बजावेड़ो, दिव्य धुनिया, दिव्य धुनिया रेवे कि नी रेवे हो? किने किने रे री अठे? तो एक जणा ही करिया, देखो वे, ए दो जणा करिया, अरे धुनी कोई रे कोनी, हैं? वे देखो, अबे वे देखो वे, अबे लारे थाने शर्म आवे कई पेले के थाने? अरे, क्या ही शर्म है भाई, जो अपने मायने छाती ठोकने कहो, मारे मायने आ चीज है, हैं? ताकि दूजा ने विश्वास रह जावे, वे भी भक्ति में लागे, ओ भी गुण थाने प्रगट रही थाने मायने, हैं? ओ भी गुण मिली थाने। ई वास्ते के वो मारे कने है, मैं मिश्री खाई हूँ, मिश्री है कैसी, खाई देख ले, मैं बताऊँ थाने, हैं? खवाओ उन्हें। तो ई वास्ते निज पद पहुंचे सूरा, जारे अनहद बाजे तूरा, जारे अनंत ताई भाण दर्शावे। भाण, म्हारी नगरी में भयो रे प्रकाश, भलाई सूरज उगियो। म्हारी नगरी में भयो रे प्रकाश, भलाई सूरज उगियो। बिन धरणी एक पेड़ दर्शियो, नहीं रे डाल नहीं पान। बिन धरणी एक पेड़ दर्शियो, नहीं रे डाल नहीं पान। जामें रम रह्यो असल त्रिलोकी रो नाथ, भलाई सूरज उगियो। छाती ठोकने के वहाँ उगो, हैं? उगो, वो छाती ठोकने के लिए उगो। थे भी करो, थे भी करो। देखो, वे करिया मदन जी को क्या मारे उगो। देखो, इमें पढ़िया लिखिया रो कारण है कई? पढ़िया लिखिया रो कारण कोनी भाई। अरे जको जिने उगो है वो तो के छाती ठोकने के एक मारा में उगो। तो ई वास्ते जारे अनंत ताई भाण, एक भाण नी, अनंत ताई है। अठे तो एक भाणे सूर्य प्रकाश रह जावे, उन टेम रा पूरी धरती मातो अंधकार ने मेट देवे। जो जन्म जन्मांतर रो अहंकार और जन्मांतर रो अंधकार में अंदर में है, उन्हें खत्म करने वालो अनंत ही भाण है। एक दो नी भाण, अनंत ही भाण। जारे अनंत ही भाण दर्शावे, वे हंस अगम ने जावे। ए जिने आ चीज सता प्रगट रहेगी है, जिन टेम रा मायने वो सताधारी परमात्मा रा देश में जावे, तो देवलोक रे मायने रहने जावे। कठे रहने जावे? रस्तो कठने है? देवलोक रे मायने रहने जावे। उन टेम रा देवता भी वेनो आदर करे, सत्कार करे। अरे सुर जाणे लो, सुर जाणे लो, अरे जन कूं बहुत बखाणे रे, जां जां हरिजन पांव धरते हैं, तां तां रक्षा ठाणे रे। है, वो तो राम जी महाराज री भक्ति करने वाला रा, ए ब्रह्मा, विष्णु, महादेव आदि भवानी शक्ति, त्रिलोकी रा जितनी भी शक्तियां है, उन आधीन में रेवे। राम जी महाराज वाली कृपा ऐसी जबरदस्त है। अरे कई चिरकिया भेरू ने मनावो, कई देवता ने मनावो, कई पितरा ने मनावो, हैं? कई पितर थारो करी, हैं? अरे महाराज तो के सुर जाणे लो, सुर जाणे, देवता भी जाणे। सुर जाणे लो, सुर जाणे लो, जन कूं बहुत बखाणे रे, जां जां हरिजन पांव धरते हैं, जां जां रक्षा ठाणे रे। जां उर घर में हर की भक्ति, जांरा हिरदा रा मायने राम जी महाराज री भक्ति है, जां उर घर में हर की भक्ति, जां सुर पूजन मांगे रे। देवता पूजा मांगे, हैं? अरे देवता री ताकत कोनी के थारे कनो पूजा मांग सके। जणे देवता नी मांगे, जणे ये छोटा मोटा मांगे कई थारे कनो, पण थाने विश्वास रहनो चाहिए, विश्वास रहनो चाहिए। अपना पति माथे विश्वास रहे, जणे डर रहे कई, हैं? ई वास्ते विश्वास करनो पड़ी भाई, उन पति परमात्मा रो। तो ई वास्ते ए ब्रह्मा ने विष्णु महेशा, ए भी करते वाकी सेवा। वे भी बड़ी सेवा करिया उन परमात्मा री। वे कर कर शीश निवावे, जो हंस अगम घर जावे। कर कर, हाथ करके वे हाथा ने जोड़ जोड़, और वे भी शीश निवावे के राम जी महाराज री भक्ति करने वाला है। वे भी केवे के अठे ठेरो, इन सिंहासन माथे बिराजो, पण वे निर्वत देश का वासी, वे तो निर्वत पर्वती पसारा में क्यों पड़े भाई? पड़े ही नहीं वे। तो ई वास्ते ऐसी राम जी महाराज री भक्ति है। तो ई वास्ते वे रहते पुरुष के पासा। अरे जो भक्ति करने जावे अमर लोक रे मायने, वो सदाई पुरुष है, अमर पुरुष है, अविनाशी पुरुष है, उना कने वा जीवात्मा जावे, वा कठे जावे? अपना मालक कने। तो ई वास्ते वे रहत पुरुष के पासा, जहाँ नहीं रे देव नहीं दासा। जठे देवतां री पहुंच कोनी, जठे कोई दास दासी नहीं है, उण देश रे मायने हजारों साल पहले गया है, वे भी ऐसे ही है और आज जावण वाला भी ऐसा ही है। एक सरीको सुख है। तो ई वास्ते वां जाई सहजां सुरत समावे, ए प्राण आत्मा, ओ चेतन उण देश में जाई ने समाई जावे, वे हंस अगम घर रे मायने जावे। जांरी केवे रे कबीर सा जोगी, वे सब रस भोग अभोगी, सब रस भोग। अरे सब रस रो, यानी लेता हातर भी कांई आंख्यां कोनी देखे वे, कांई आंख्यां नी देखे, कांई देख रिया है, मूंडा ऊं जीमे कोनी, कांई जीम रिया है, कानां ऊं सुणे कोनी कांई, ए पांच रस वे भी ले रिया है, पण वेणो लेवणो तरीको अलग है। वेणो लेवणो तरीको, एक तो फागण हुणे फागण, और एक रामजी महाराज रा भजन हुणे, जणा कान तो है ही नी, सुणण वाला तो है ही भाई, हैं? बोले, मूंडा ऊं बोले, वे भी बोल रिया, और जो संसार में बोले, बके ही इन तरह गालियां बोले, जब वे में फर्क कोनी। अरे वो मूंडो तो वही है, जको संतां रे है। तो ई वास्ते केवे कबीर सा जोगी, वे सब रस भोग अभोगी, वे भोगता हातर भी अभोगी है, अभोगी है वे। वे आशा रा बीज जलावे, वेने कोई तरह री संसार ऊं आशा है ही कोनी, है? आया को मेटे नहीं, नहीं मांगण को जाय, वे तो रामजी महाराज देवे, जिणा मायने खुश रेवे। ऐसो रामजी महाराज रो ज्ञान है। तो ई वास्ते उण देश में कुण जाई? उण देश में कुण जाई? कुण जावणे तैयार हो? देखो, अब हैंग, हैंग, हैंग कर दियो, देखो। हैं? अरे, इतनी दूर बोलिया ही कोनी। अरे, जाणी चाहो तो रामजी री भक्ति, रामजी री शरण में आ जाओ, सतगुरु री शरण में आ जाओ, तो अवश्य ही उण देश में जाओ। इमें कोई पट्टो नहीं है, पट्टो तो सतगुरु जी महाराज लिखे, जो अमर फरिश्तो आवे उण देश रे मायनो, वो अमर पट्टो लिख देवे, उण प्राणी ने उण देश रे मायने ली जावे। तो ई वास्ते सतगुरु सुखराम जी महाराज ने भी अमर पट्टो मिलियो है। अमर पट्टा लिख देवे म्हारा सतगुरु, जे कोई शरणे आवे। अरे वेणी शरण में आ जावे, वेने ऐसा पट्टा लिख देवे, वे पट्टा कैंसिल नी रेवे, वे पट्टा कैंसिल नी रेवे। पटवारी साहब, थाना वाला पट्टा कैंसिल ले जावे। हाँ, अठे तो पट्टो कैंसिल कर देवे, कलेक्टर आवे तो कह दे, नहीं, वो गलत बण्यो है, वो क्यों बनायो, कैंसिल कर देवे। और राम जी महाराज रा पट्टा जो सतगुरु जी महाराज बख्शीश कर दियो है, वे पट्टा कोई कैंसिल करने वालो है ही कोनी त्रिलोकी रे मायने। टेम देखियो, हैं? तो ई वास्ते हमसूं जब जम हमसूं रोळो कियो, लड़ियो बो बिध आय। अरे वो जमराज कोई कम मत कोनी है, वो कम कोनी है। बहुत विधि, बहुत तरीको, बहुत तरह रो इना कने चाला है। कोई गुरु बनने आई ने बैठ जावे, वो भी कालडो ही अंग है। पर आगे आई, सुखराम शब्द का जोर सूं। कांई कह रिया महाराज, अरे वो रोळो करियो, म्हारा हूँ लड़ाई करी। रोळो किने केवे हो? थारा अठने कांई केवे, रोळो किने केवे? लड़ाई। म्हाने उठने तो लड़ाई ने केवे रोळो, है। जब हमसूं रोळो कियो, लड़ियो बो बिध आय। एक तरीको नहीं, बहुत तरीको धारण कर और म्हारा हूँ वो लड़ाई करी। सुखराम शब्द का जोर सूं पकड़ लियो छिन माय। किना जोर सूं? अरे जो सतगुरु जी महाराज बख्शीश करियो हो निजनाम सतनाम, उना जोर सूं उन्हें है बस में कर लियो, बस में कर लियो। इतो जबरदस्त बलवान जिन्हें मैं बस में कर लियो। काल बस में करियो नी, मानने वालो थोड़ी है वो। काल जाल वो मांडियो, कई तरह रो जाल, इण प्राणी रे माथे कई तरह रो जाल गूंथे वो, इने कीकर ली जाऊं, हैं? के काल जाल सो मांडियो, पासा पासा जोड़, सुखराम लोक तीनूं बंध्या, कोई न सके तोड़। तीन लोक, खंड पिंड ब्रह्मांड, और तीन ही लोक ब्रह्मा जी रा, ए प्राणी जिता भी है, सबां ने इण बंधन में बांध दिया ओ काल। ओ बंधन में बांध दिया, इण काल हूँ छूटणो ना तो सेवा है, ना पूजा है, ना यज्ञ है। वो एक ही नाम, जो केवल नाम रटो मन मेरा, ज्यों तेरा कर्म कट जावे, मिटे जन्म जूण सब फेरा। वो एक ही नाम 84 रा बंधन वालों काटण वालो है। दूजा नाम, नाम जरूर है, कई नाव, कई ईं वास्ते दूजा नाम है, कई मुसाल रे समान, कोई दीपक रे समान, कोई मणि रे समान, पण वो निज नाम सूर्य रे समान है, सूर्य रे समान। तो ईं वास्ते है नाम, सभी नाम रे मायने ताकत है। ऐसी बात कोनी के मंत्रा में ताकत कोनी, सब मंत्रा में ताकत है। फल पावे पदवी मिले, पण गर्भ न छूटे, जन्म मरण नहीं छूटे, फलां री प्राप्ति रही जाई और ऊंचा ऊंचा पद मिल जाई। इंदर पुरंदर राजा महाराजा बन जावो, पण जन्म मरण कोनी मिटे। एक सत री भक्ति करिया बिना। सत है अपना अंदर रे मायने है, सत कठी बारे है कई? सत है आत्मा री चेतनता, इना द्वारा उन सत रो साथ करो, जिने केवे सतसंग। वो भी सत और आ भी सत है। अठे तो असत रो साथ कर लियो, पांच तत्व, 25 प्रकृति, तीन गुणा रो साथ कर लियो। तीन गुणा रो साथ करता ही अपना स्वरूप ने भूल गया और गधेड़ा रा बस में रहेगा, यानी कुम्हार रे बस में रहेगा। और हमेशा अपना माथे गूंती लाद रिया है कुम्हार, गूंती लाद रिया है, आपां लद रिया। तो ईं वास्ते उन परमात्मा री भक्ति तो एक ही है। 84 रो रोग काटनो है तो सतगुरु जी महाराज री शरण में जाए और निज नाम कीकर प्रगट रेवे, सतनाम कीकर प्रगट रेवे है, उन्हें प्रगट करनो। तो कई समझावे महाराज, सुखराम काल बो हिकमती, छल बल माय अनेक। इण मायने छल भी घणा, बल भी घणा। सुखराम काल में छल घणा, कोई न सके चीन। काल उलट महिमा करे, काल सिद्ध होई जाय। एक काल रा अंग है। अरे कोई महिमा कर दी, महिमा कर दी तो मरियो। महिमा कर दी, के महिमा? केणी किनी महिमा करी थां? महिमा करी शरीर री करी, किनी करी हो? आई भी ठा कोनी, किनी महिमा करी? तो वो भी काल रे बस में है, सिद्ध होई जाय। अरे कई तरह री सिद्धियां री प्राप्ति कर ले, तो महाराज केवे काल रे बस में है। सुखराम काल होई गरीब रे, मैं तो गरीब हूँ सा। कई केवे, मैं तो गरीब हूँ, वो काल थारा मायने बैठ गई। वे तो संतों केवे सूरवीर अपनो धारण करो, उन राम जी महाराज री भक्ति धारण करो। पुष्पा बाई राम राम। हाँ, ऐसे नहीं। सुखराम काल होई गरीब रे, घर में बेसे आय, काल अंग गुरु को धरे। है, मारा गुरु महाराज के ही ज्यूं करूं, पण मैं राम राम तो नहीं करूं। मारा गुरु महाराज वो काल है, कोई काल ही है, है। अरे राम जी महाराज जो अनंत ही संत रिया केवली भगवंत, वेणा वाणी जी रा शब्द कई कह रिया है, खाली गुरु रो फूंड़ो पकड़नो कुछ भी नहीं रेवे। बड़ा ऊंट आगे भया पीछे भई कतार, सभी डूब्या बापड़ा बड़ा ऊंट की लार। गुरु तो थाने डुबो ही दे। ईं वास्ते उन सत री भक्ति ने धारण कर लो, वो सत शब्द कीकर प्रगट रेवे, उन्हें धारण करो। काल अंग गुरु को धरे, काल शिष्य होई जाय। मैं तो फलाना रो शिष्य हूँ, कोई काल रो अंग है। तो सुखराम काल परचा देवे, काल परचा भी देवे, द्रव्य दिखावे लाय। जा, थारी थळी रे नीचे खोदने देख लीजे, थने धन मिल जाई। अरे धन मिल गयो तो कई रेगो? राम जी री भक्ति है वा, वो तो काल रो ही अंग है, काल रो ही अंग है। तो ईं वास्ते काल करोड़ भुजा धर लेवे। कितनी भुजा? करोड़ भुजा। ईं वास्ते सतगुरु सुखराम जी महाराज के, सहस भुजा धर साहिब आवे, तो ही मारो मन तो नहीं रीझे रे। अरे चार भुजा कहीं, सहस भुजा भी धारण करने आ जावे, तो वे राम जी महाराज, वे तो निराकारी है। वे परमात्मा कैसा है? वे तो निराकारी है, अनगढ़ है, अनगढ़ देव अमूरत रामा, वेड़ी कोई मूर्ति नहीं है। अनगढ़ देव अमूरत रामा, आ मूरत सबकी कीनी रे, वाकूं तजे भजे नर याकूं। आ भीष्ट बुद्धि थने, आ थारी बुद्धि ने भीष्ट कुण करी है? अनगढ़िया देवा, अरे कौन करे थारी सेवा? अरे घड़ियोड़ा देवा ने घर घर में पूजे, नित ही लावे सेवा। अनगढ़िया देवा, कौन करे थारी सेवा? कबीर साहब फरमावे, दुखी होवे ने, अरे अनगढ़ है तू तो परमात्मा, अरे अठे तो घड़ियोड़ा देवा ने पूज रिया है सभी। थारी पूजा कुण करियो, थारी भक्ति कुण करियो है? सभी भक्ति करियो, देहधारी भक्ति करियो, नाम री भक्ति करियो, जिनो भी नाम हो, उण नाम री भक्ति करे। तो ई वास्ते निज नाम ने जागृत नहीं करे, जन्म मरण मिटे कोनी। तो ई वास्ते करोड़ भुजा कई धारण कर लेवे, महाराज कहे, सहस भुजा धर साहिब आवे, तो भी मारो मन नहीं रीझे रे, धीजे कोनी मारो मन, के राम जी महाराज है। राम जी महाराज तो वैसा है। तो ई वास्ते काल बाज सुख राम के धरे अगम की भेद। वो बाज री तरह, बाज री तरह है, अगम देश री बात भी बताई देवे। कई बताई देवे कि मैं तने बताऊं बैठ, अगम री बात बताऊं। तो महाराज के काल रो ही अंग है, जब तक अपना मायने प्रगट नहीं रियो, जब तक सब काल रो ही अंग है। काल मन की सब कहे, है? सिकोतरी नारी रेवे नी, सो सैकड़ों कोसां री बताई दे वा भी। थारा मन रे मायने अबार कई नाता नाच रिया हो, वा भी थारी बतावण वाला कई जणा मिल जावे, तो सब काल रे बस रे मायने है। चार ज्ञान तो बिल्कुल, वो तो पांचवो ज्ञान तो बिल्कुल अलग है, केवलीय ज्ञान तो बिल्कुल अलग है। तो काल मन की सब कहे, काल अन्न नहीं खाय। अरे ये तो महाराज दूधाधारी है, ये तो अन्न ही नहीं खावे। अरे कई चीज के दूध पिए या पानी पीवे। महाराज के काल रो ही अंग है वो, काल रो ही अंग है, हैं? तो यूं सुखराम त्रास दिखलाई के जीव पकड़ ले जाय। इणी तरह के जणा ने त्रासना दिखाई और उण जीव ने पकड़ने ले जावे। तो ई वास्ते एक पुरुष का भेद कूं, एक वो एक ही पुरुष, पूरी सृष्टि रो पुरुष एक, पूरी सृष्टि रो मालक एक, पूरी सृष्टि री जितनी भी आत्मा उणरो पति एक है। हाँ? हाँ, तो कई कह रिया है, एक पुरुष का भेद कूं, एक पुरुष का भेद कूं, काल न जाणे कोई। दूजे सब जाणे वो, पण एक पुरुष रा भेद ने नी जाणे, सतलोक री भक्ति ने वो नी जाणे, वो निज नाम ने नी जाणे। बोलो राम। अबे आपरे सामने भाई साहब बोया वाला बोलेला, राम राम सा, बाली वाला, बाली बोयो तो एक ही है कई।